शंख चक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। या श्री स्वयं सुकृतिनां भवन स्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदये सुबुद्धि श्रद्धा सतां कुलजना प्रभवस्य लज्जां तां त्वां न तस्म परिपालय देवी। ओम हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णार्यतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयां गामस्त्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियां देवीमुपहवी श्रीमां देवी जोषतां कां स्वस्मितां हिरण्यप्राकारां माद्रां ज्वलन्तीं तृप्तां पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे स्त्रियां चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणमहं प्रपद्ये। लक्ष्मीर्मेनस्यतां त्वां वृणोमि आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तो वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नदन्तो मायान्तरायाश्च बह्या लक्ष्मी उपैतु मां देवसखा कृतिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कृतं वृद्धिं ददात मे चत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतं समृद्धिं च सर्वान्निर्णुत मे गृहात् गन्धद्वारां दुराधरसां नित्यपोष्टां कलेशणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवे स्त्रियां मनसा काममाकोतिं वाचा सत्यमसीमहि पशूनारोपमन्यस्य मयि श्रीयतां जसा कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपः श्रियन्तु सिग्धाने चकलतपसमे गृहे निज देवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वामिन्देयं पुरुषाणां यासुचे प्रयतो भूत्वा धीयादाजमनवः सूक्तं पञ्चसहस्रं च श्रीकामस्ततं जपेत।